नमस्कार जय जगन्नाथ। आम तो वर्णबोध बही पाठ पढ़ी चाष अच्छी जार कि आनंद ताहार किंतु आजिकालिकार युवपीढ़ी मैंने चाष करने नाराज किंतु समस्ते चाउल खाइबे चाष कहीं करें किंतु विवेकानंद शिक्षा केन्द्र तरफ गोटे सुंदर पदक्षेप नि छोट छोट पिला से नहीं आसर गोटे फार्म को सेठी धान चाष विषय से अवगत जन करेंगे केमती चाष हुए केमती तली पड़े केमती रुआ हुए आम सीधा सड़क से आमर जीवा बाबुली भाई पाखु बाबुली भाई फार्म पाखु आसछन्ति छुआ मैंने आमे वर्तमान बणपरिया गाँव जो बसुमती एग्रो पार्क ता भितर अच्छु एठी गोटे विराट एरिया धान चाष होईची आउ धान चाष करचंती हमर ए गाँव बड़ चाषी हमर गजेंद्र मल्लिक आमे तांक पाखरु बुझिबा जे से कौन कौन सब भेराइटी एठी धान करचंती एवं तार अवधि केते बाबुले एटा जमीटा केते एकर अछि 12 एकर एरिया आ एठी कौन कौन भेराइटी सब लागि छी धान तापरे हमर से 5 एकर 6 एकर भितर गोटे होची सेटा होची पार्क तयारी करा होची सेटा माने स्टार्टिंग बर्तन आउ अन्य जमी सब होची धान चाष होची। अच्छा जो धान चाष आपण करचंते एई जमी पाखरे जोटा आमे ठे आइचु एठी एटा को भेराइटी आपण को लागि छी एठी एटा होची कला चंपा। अच्छा यार अवधि केते दिन 150 दिन। अच्छा एटा केते दिन पर्यंत तोली करा जाए तापर केते दिन पर्यंत रुआ जाए प्रथमे कादू करिकी तळी पकेया पई हमको 20 दिन समय लागे तळी उठेया पई 20 दिन तो आरंभ करी हमें बिल रुइवा आरंभ करू। कला चंपा छड़ा आउ कौन कौन भेराइटी आपण करचंती तापरे हेची एपटे होची B11 BB11 एटा हाइब्रिड धान हाइब्रिड सेपटे अछि महिमा आउ तापरे अछि पुष्यानी स्वर्ण आउ गोटे स्वर्णलक्ष्मी विनायक ए भेराइटी सब धान चाष होची। तो ये जो पिला माने शिक्षा पई आसुंती धान चाष विषय रे सेमान को आपण कोन कहिबे धान चाष विषय रे पिला माने तो छोट छोट पिला माने से माने किसी बर्तन तांगर अभिज्ञता एते ये नथिबो आउ हमर जो पारंपरिक चाष होतला से चाष तो पारंपरिक चाष विषय रे जे माने जानिथिबे नल नाही कि बर्तन हो जे हमें ट्रैक्टर आ पावर टिलर रे चाष करू जे से सब चाष बर्तन हो हमको उन्नत धरण चाष करिया पई हमको पड़ू जे उन्नत बिहन उन्नत किस्म रो बिहनटा को आगे हमें बाछु जेटा भलो बिहन हबो सेटा हमें आपण जमी रे सार छड़ा आउ कोन कोन सब प्रयोग करंती मो जैविक खत हमर जोटा जे हमर गोबर खत बेसी परिमाण रे गोबर खत जिया खत कम एथिरे प्रयोग करी हुए नहीं काहे की जेहेतु बेसी परिमाण रे जमी अछि सेति हम करबे ना किंतु गोबर खतटा सफिशिएंट दिया जाए आउ तापरे अल्प किछि होची हमें रासायनिक सार व्यवहार करू एथरे कोन कोन बेसी पोको लागंती पोको तो विभिन्न प्रकार पोको बर्तन तो जवाटा बेसी होची आक्रमण करूची निश्चित भावे जदि ताकू व्यवसाय दृष्टि रे देखिबे ताले होची लाभवान है परिबे। तो व्यवसाय दृष्टि देखले आम निश्चित लाभवान हो पार तेणु जेकोसी व्यवसाय अच्छी सबुठू बड़ बेसी लाभ दिए यही चाष तेणु चाष समस्ते मनोनिवेश कले चाष को व्यावसायिक ढंग से चाष कले निश्चित भाव जड़े लाभवान हो पार और व्यवसाय जी लाभ हुए ताठू यथेष्ट लाभ निश्चित तो मैंने भविष्य पाइपर तेणु समस्ते जे भविष्य में चाकरी करवा से तो नुहे आम समस्ते चाष को मनोनिवेश कले आम निश्चित आत्मनिर्भरशील होगा सहित आम एक सुस्थ समाज गठन में निजर भूमिका प्रतिपादन कर आम पाखे से विवेकानंद शिक्षा केन्द्र सुजित सार अच्छा सी हूँ विज्ञान शिक्षक से ग्रीन हाउस से पिला अवगत करे जेभली सबू चाष आमर सूर्य आलोक आवश्यक करे सूर्य आलोक कौन थाए ताप उत्ताप थाए सबू चाष कौन हुए उत्ताप दिन बेले सूर्य आलोक चाष जमी चाष गछ गुड़िक उत्ताप पाए एवं राति बेले से उत्ताप पाई पारती नहीं
କିନ୍ତୁ କିଛି ଚାଷ ଅଛି ଯେଉଁଥିରେ ଆମକୁ ରାତିରେ ବି ଉତ୍ତାପ ଆବଶ୍ୟକ କରେ। ଆଉ ସେ ଚାଷ ଗୁଡ଼ିକ ସିଧାସଳଖ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ସିଧାସଳଖ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ପଡ଼ିଲେ ଚାଷ ଗୁଡ଼ିକ ନଷ୍ଟ ହୋଇଯିବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ଥାଏ। ତ ଏଇ ଦୁଇଟା ଜିନିଷକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ଆମର ଗ୍ରୀନ୍ ହାଉସ୍ଟି ତିଆରି ହୋଇଥାଏ। ଯେପରି ସିଧାସଳଖ ସୂର୍ଯ୍ୟକିରଣ ସେ ଚାଷ ଯେଉଁ ଯାହା ବି ଆମେ ଚାଷ କରୁ ତା ଉପରେ ନ ପଡ଼େ ଏବଂ ରାତିରେ ମଧ୍ୟ ସେ ଉତ୍ତାପ ପାଇପାରେ। এই দুইটা କାରଣ ପାଇଁ ଆମେ ଗ୍ରୀନ୍ ହାଉସ୍ ବନେଇଥାଉ। এই ନିମପତ୍ରର ଉପକାରିତା କେମିତି ଇଏ କରୁଛି ଆମର ଏଇ ଚାଷ ପାଇଁ ଯେ ମୁଁ ସେ ବିଭିନ୍ନ ରାସାୟନିକ ଏଇ ଯୋଉ ପୋକମରା ଔଷଧ ଗୁଡ଼ା ସେଗୁଡ଼ା ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ମୁଁ ଏମିତି ଦେଖିଲି ଯେ ଜୈବିକ ଉପାୟରେ ଗୋଟେ ହେଉଛି ବିଷ ଉତ୍ପନ୍ନ କରିହେବ। ଯେ 10 ଲିଟର ହେଉଛି ଗୋମୂତ୍ର ପ୍ରାୟ 2 ରୁ 3 କେଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଉଛି ଏଇ ନିମପତ୍ର। ସେ ନିମପତ୍ରରେ ସେ ଗୋମୂତ୍ରରେ ଏଇ 2 କେଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଉଛି ନିମପତ୍ର ତାକୁ ଭିଜେଇ ଦିଆଯିବ। ଭିଜେଇ ଦେଇକି ତାକୁ ପୁରା ଢାଙ୍କୁଣି ମାରି ଦିଆଯିବ। ସେ 10 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ। ସେଇଥିରେ ପ୍ରତିଦିନ ତାକୁ ଥରେ ଗୁଳ ଘାଣ୍ଟି ଦେଇକି ପୁଣି ସେମିତି ଚାପ ଦେଇକି ରଖିଦିଆଯାଏ। ତାପରେ ଠିକ୍ 7ମ ଦିନ ତାକୁ ସେଥିରେ 50 ଗ୍ରାମ ରସୁଣ ଛେଚିକି ତା ଭିତରେ ପକେଇ ଦେଇକି ପୁଣି ଘାଣ୍ଟି ଦେଇକି ରଖିଦେଲେ। ତାପରେ ହେଲା କେତେ 7 ଦିନ। 7 ଦିନ ପରେ ଇଏ 3 ଦିନ ରହିବ। 3 ଦିନ ପରେ ତାକୁ ସଫା କନାରେ ଛାଙ୍କି ଦେଇ ପୁରା ଇଏ କରି ସବୁ ବୋଟଲ ପୁରେଇ ଦେଇକି ରଖି ଦିଆଗଲା। ସେ 16 ଲିଟର ହେଉଛି ଆମର ତ କ୍ୟାପାସିଟି ଅଛି ହେଉଛି ସ୍ପ୍ରେୟାର ମେସିନ୍। ସେଇଥିରେ ଆମେ 250 ml ହେଉଛି ମିଶାଇବୁ। ଜମା 250। ଆମେ ସେମିତିଆ ବୋତଲ ରଖିଛୁ 250 ml 200 ପକା ଇଏ କରୁଛୁ। ତାପରେ ଆଉ ଟିକେ ଢାଳିବୁ। ସେଇଥିରେ ହେଉଛି ସେଇଟା ସ୍ପ୍ରେ କରାଯିବ। ସେଥିରେ ମାଙ୍କଡ଼ କିମ୍ବା ଏଇ ଷଣ୍ଢ କିମ୍ବା ପୋକ ଆସିବେ। ମୁଁ ଏଇଟା କିଛି ଗଛର କିଛି କ୍ଷତି ହବନି। ମୁଁ ୟୁଟ୍ୟୁବରୁ ଜାଣିଥିଲି। କାମରେ ଲଗେଇ ସାରିଛି। ମୁଁ ଗତ ବର୍ଷ ଲଗେଇ ସାରିଛି। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ବି ଆମର ରେଡି କରାହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ। କାରଣ ଧାନ ହଁ ହଁ। ଆଚ୍ଛା ଏଇ ଯୋଉ ପେଷ୍ଟିସାଇଡ ବା ଏଇ ଯୋଉ ଜୈବିକ ଲିକ୍ୱିଡ ଟାକୁ ଆପଣ କୋଉ କୋଉ ଗଛ ଉପରେ ଆପ୍ଲାଏ କରୁଛନ୍ତି? ସବୁ ଗଛ ଉପରେ ଯେକୌଣସି ଗଛ ଉପରେ ପକେଇବ। ତାର ପୋକଟା ଉପଯୋଗିତା ପୋକଟା ଆସିବନି ଆଉ ତା ଦେହକୁ ପୋକ ଆସିଲେ ସିନା ମାରିବ। ଇଏ ହଉଛନ୍ତି ଆମର ବିବେକାନନ୍ଦର ସବୁ ପିଲାମାନେ ଆସିଥିଲେ। ଏଇଠି ଆମର ବର୍ତ୍ତମାନ ସରିଲା ସବୁ ବୁଲାବୁଲି କଲୁ। ଆଚ୍ଛା ପିଲା ତ ଏଇଠି ଯେ ଆସିଲ ଏଇ ପାର୍କ ବୁଲିଲ ଏଗ୍ରୋ ପାର୍କଟା ଏଠି ତମେ କଣ ଶିଖିବା ପାଇଁ ପାଇଲ? ଆଉ ତମେ ତମ ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ଆସିନାହାନ୍ତି ତମେ ହଉଛି କେ କ୍ଲାସରେ ପାଠ ପଢୁଛ ତମେ? ଅଷ୍ଟମ। ତମେ ଆହୁରି ମାନେ ତମ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ତମ ସାନ ଭାଇ ମାନଙ୍କୁ କଣ ବାର୍ତ୍ତା ଦବ? ଯେ ଆମେ ଜୈବିକ ଉପାୟରେ ଅଧିକ ଚାଷ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ରାସାୟନିକ ଉପାୟରେ ଚେଷ୍ଟା କରିବା କଣ ନା ସେଟା ମାନେ ମାଟିକୁ ସେଟା ପ୍ରଦୂଷିତ କରାଏ। ତ ତେଣୁ ଆମେ ଜୈବିକ ଉପାୟରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଚାଷ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା। ତା ଦ୍ୱାରା ଚାଷ କଲେ ଜୈବିକ ଉପାୟରେ ଚାଷ କଲେ କଣ ଲାଭ ମିଳିବ? ମାନେ ଅଧିକ ପରିମାଣରେ ଆମକୁ ଅମଳ ଚାଷ ମିଳିପାରିବ ଓ ମାଟି ପ୍ରଦୂଷଣ ବି ଆମେ ଅଟକାଇ ପାରିବା। ତ ନାଁ କଣ ବାପା? ଆଶୁତୋଷ ମହାନ୍ତି। କୋଉ କ୍ଲାସରେ ପାଠ ପଢୁଛ? 8 କ୍ଲାସ। 8 କ୍ଲାସରେ। ଆଚ୍ଛା ଏଇଠି ଯେ ତମେ ଆସିଲ ଶିଖିଲ ଧାନ ବି ରୋଇଲ। ତମେ ଆଗରୁ କେବେ ଧାନ ରୋଇଥିଲ? ବିଲକୁ କେବେ ଯାଇଥିଲ? ଯାଇଥିଲି। କିନ୍ତୁ ଧାନ ରୋଇ ନଥିଲ। ତ ଏଇ ରୋଇବା ଦ୍ୱାରା ତମ ପିଲାମାନଙ୍କୁ ସାନ ଭାଇ ମାନଙ୍କୁ କଣ କହିବ? ଚାକିରି ଯଦି କରିବା ଆମେ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କ ଅଧୀନରେ ରହିବା। ଯଦି ଆମେ ଚାଷ କରିବା ନିଜର ଗୋଟେ ବିଜନେସ ଆରମ୍ଭ କରିବା ଚାଷ କରିକି ତାହେଲେ ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଭାବରେ ବିଜନେସଟା କରିପାରିବା ଆଉ କାହା ଅଧୀନରେ ଆମେ ରହିପାରିବା। ବହୁତ ସୁନ୍ଦର ବାର୍ତ୍ତା ଦେଇଛି ଆମର ଏଇ କୁନି ଛୁଆଟି। ଛୁଆ ତ ନାଁ କଣ ମା? ଶୁଭଲକ୍ଷ୍ମୀ ପଣ୍ଡା। ଶୁଭଲକ୍ଷ୍ମୀ ପଣ୍ଡା। କୋଉ କ୍ଲାସରେ ପାଠ ପଢୁଛ? 8ମ ଶ୍ରେଣୀ। 8ମ ଶ୍ରେଣୀ। ତମେ ଯେ ଆଜି ଆସିଥିଲ ଏଇଠି ଏଗ୍ରୋ ପାର୍କକୁ ବୁଲିଲ ଆମର ସବୁ ଧାନ ଚାଷ ବିଷୟରେ ଜାଣିଲ। ଏଇ ବିଷୟରେ ତମେ କଣ ଗୋଟେ ବାର୍ତ୍ତା ତମେ ସମାଜକୁ ଦେବ ତମ ଛୋଟ ସାନ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ଦବ? ଆମେ ଯେ ଆସିଲୁ ଦେଖିଲୁ ଏଠି ଧାନ ଚାଷ ମିନିମମ୍ ଯେ ଆମର କଳା ଚମ୍ପା ଗଛ 150 ଦିନରେ ଅମଳ ହୁଏ। ଭାତ ଯେମାନେ ଘରେ ବସିକି ଖାଆନ୍ତି ତ ସେମାନେ ହଉଛି ଭାତ ନ ଖାଇକି ହଉଛି ତାକୁ ଫିଙ୍ଗି ଦିଅନ୍ତି। ତ ବହୁତ ଗରିବ ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯେମାନେ ଭାତ ଖାଇତେ ପାଆନ୍ତିନି। ତ ସେଗୁଡ଼ିକୁ ନ ଫିଙ୍ଗି ତାକୁ ନଷ୍ଟ କରିବା ନାହିଁ। ପିଲାମାନେ ଆଜି ରବିବାରରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଏକାଠି ହେଲେ ଏବଂ ନିକଟସ୍ଥ ବଣପାରିଆ ଗ୍ରାମର ବସୁମତୀ ଏଗ୍ରୋ ପାର୍କ ପରିଦର୍ଶନ କଲେ। ତୁମମାନେ ଅନେକ ଜିନିଷ ଏଥିରେ ଦେଖିଲ।
ए पार्क रे अनेक गुड़िए गछ सब लगी एवं आधुनिकरण प्रणाली चाष होउची एवं सबुठु बड़ कथा होची रासायनिक सार कम व्यवहार कराई जैविक खत से आमर जे ए फार्म मालिक गजेंद्र भाई महोदय जैविक सार से निजे तैयारी करी जमी रे देकरी से शस्य उत्पादन करुचंती जोटा कि आम समस्त शिक्षणीय कथा अटे। तेणु भविष्य रे समस्ते पाठ पढ़ी चाकरी करें एक कथार किसी मान ना चाष को आम समस्ते भात खाऊँ किंतु कहीं चाष करने चाहून तो यहाँ जो क्षेत्र परिदर्शन जरिया आम गोटे समाज को वार्ता दबा जे चाष को कहीं अवहेला करवा नहीं तो चाषर गुरुत्व समस्ते बुझुना कि चाषर गुरुत्व बहुत बेसी अच्छी जड़े स्वयं संपन्न रोजगारक्षम हो पार चाष जरिया एथिरे किछि टिके बोली संदेह ना जहाँ आज आम क्षेत्र परिदर्शन रु हासिल कले शिक्षा पाइले बुझेगा कि नहीं। धन्यवाद समस्त को धन्यवाद। आज कार्यक्रम ये आम रखा धन्यवाद।